साथियों, वंदे मातरम, जय गौ माता। आपरे भाई साहब है हनुमान जी, जो हनुमान जी शर्मा है, के जिलो लागे आपरे? चूरू जिलो लागे। चूरू जिलो, चूरू जिला का है। 2 दिन में भाई साहब ने काले ओपनिंग की थी दुकान री, बहुत ही अच्छी दुकान। काले लगभग 1200-1500 रुपया रो व्यापार हुओ। ने मैं भी वही चाहूँ जो मारे कोड़े रोज रा 50-60 कॉल एड़ा आवे कि भाई साहब चेतन जी मारे छोटो मोटो धंधो करनो है, तो मैं लगभग 25 तारीख बजे फ्री हूँ, एक दो दुकान री ओपनिंग भाई साहब ने कनी करावा रो हूँ। ने अच्छी खासी दुकान ओपनिंग भी चाली, तो लगभग मारी गणतरी 20-25 जाड़ी शाखा खोलवा री। भाई साहब ने ज्यादातर नी 50,000 दुकान में मैं टोटल कोई सब्जी री व्यवस्थित है, जत्थाबंद है, बाकी कोई चाय री है, कोई नाश्ता री है, कोई केबिन है, तो आप समझ सको ए टू जेड कोई भी वस्तु रो शुरुआत करो। भाई साहब सा भी अतरी मस्त बनावे जी, सा रो काले व्यापार को 1500 रुपया रो। और खाणो रोटी रो जे चालू नी कीधो, काले थी करो, परसों थी करो। एक आदमी री कमी है, आदमी परसों बोलावे ने परसों थी खाणा भी लगभग रोज रो 3-4 हजार व्यापार री शुरुआत वे, तो रोज रा 1500-2000 रुपया छूट जावे, बराबर? ने भाड़ो भी इतो ही नी है, भाड़ो भी कम है नी। व्यवहार बीजो भाई साहब रे में ही जाए, तो 25 तारीख बटी जण भाई रे घणी जरूरत है, उनने मैं शुरुआत कराऊँ एक दो दुकान, जो अच्छी खासी दुकान फ्री चाली, तो 50,000 रोकण ने महीने तो मैं आपने नवी शुरुआत कराऊँ, बराबर नी? बाकी आप दिल लगा धंधो करो, बाकी किसी काम काज हो, आप फोन करो। हाँ, हाँ। ठीक है ना? ठीक है। जय गौ माता री, जय दातारी साहब।